हरि ओम गंगे च वने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुरु गोदावरी गंगा प्रवाह पुष्कर एतानि पुण्यतीर्थानि पंचामृत अर्पण काले भवन्तु। हरि ओम। अथ चतुर्वेदाः एकविंशतिअध्यायः। अथ पुरुषसूक्तम्। सहस्रशीर्षं पुरुषः सहस्राख्य सहस्रपाशा भूमिं सर्वतः स्मृत्वातीत्यतिष्ठदशङ्गुलं पुरुषं एवेदं सर्वं जगभूतं यच्च भाव्यम् उतामृतत्वशेषानो जजनेनातिरोहति एतावानश महिमा तो जायं च पुरुषा पादोष विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वं उदित पुरुष पादोश्यावत् पुनः ततो विश्वं व्याक्रामशासनाशने अभि ततो विराडजायत विराजो अधिपुरुष स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरा तस्माज्जज्ञा सर्वभूताः सम्भृतं कृषराज्यं पशुंस्तं चक्रेवाय व्यन्नारण्याग्राम्याश्च ये तस्माज्जज्ञा सर्वभूताः रुचा समानि जगिरे छञ्जांसि जगिरे तस्माज्जुस्तस्माज्जायत तस्माज्स्व अजायत ये केचोभयादत् कामोह जगिरे तस्माज्जाता अजावय तं यज्ञं वरीषि प्रोक्ष्यन् पुरुषं जातमग्रत तेन देवा यजन्त साध्व्या अरुषयश्च यत्पुरुषं व्यदधुः कथिला व्यकल्पयन् मुखं किमस्यासित् किं बाहु किमुरुपादाहु च ते ब्रह्मणसमुखमासीद्बाहुराजन्यकृतः उरु तदश जदवैश्यपदभ्यं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जात चक्षुसूर्यो अजायत श्रोत्रद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्यासीदन्तरिक्षं जिष्णुर्द्यो समवर्तत पदभ्यं भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोकान् कल्पयन् यत्पुरुषिणः हविषा देवा यज्ञ अमतन्नत वसन्तो स्यासीद् आज्यं ग्रीष्मं इद्मं शरद्भिः सप्ताशासन परिधाय स्त्रीसप्तासामिधा कृताः देवा जज्ञं तन्माना अवदन् पुरुषं पशुं जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे सद्याः सन्ति देवाः अदभ्यसम्भृता पृथिव्यो रसाच्च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य त्वष्टा विदधतु रूपमेति तन्मर्त्यस्य देवत्वमायानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तं मादित्यवर्णं तामसा परस्तत् तामेव विदित्वातिमृत्युमेति नान्यः पन्था विद्यते अयनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरा तस्मिन् तस्तु भुवनानि विश्व जो देवेभ्यो आतपति जो देवानं पुरोहित पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्रह्मै रुचं ब्रह्मं जनयन्तो देवा अग्रो तदा ब्रुवन् यस्त्वेवं ब्रह्मणो विद्या तस्य देवा असन्वसे ॐ श्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यावहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्मिनो व्यातम् ईशानं मुम ईशान सर्वलोकं महीषण। अथ ऋग्वेदः दशममण्डलम्। अपासन्तं मनसा चेकितानं तपसो जातं तपसो विभूतं इह प्रजामाहिरहिरराण प्रजाय स्वप्रजया पुत्रकाम अपासन्त्वा मनसा ध्यानं स्वायं तनुरुद्येनाधमानम् उपमामुचा युवतिर्बभूयाः प्रजाय स्वप्रजया पुत्रकामि अहं गर्भमादधामुषधीष्वहं विश्वेषु भुवनेष्वन्त अहं प्रजा अजनायं पृथिव्यामहं जनिभ्यो अपरिषु पुत्रान्
विष्णुर्योनिं कल्पयतु त्वष्टारूपाणि पिंसतु आसिञ्चतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि श्रीनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अस्मिनु देवावाधतं पुष्करस्रजा हिरण्यै अरणीयन्निर्मन्थातु अस्मिन् तं ते गर्भं हवामहे दशमे मासि श्रुतवे। अथ सामवेद उत्तरार्चिका एकविंशत्यध्याय। हरि ओं। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वा सस्तानुर्भिर्व्यसेमहि देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेद स्वस्ति न सार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। हरि ओम्। अथ चतुर्वेद चत्वारिंशदध्यायः। ईशावास्योपनिषदम्। ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां तेन त्यक्तेन भुञ्जीतामागृध्रकस्यस्विधानं कुर्वन्नेवेह कर्माणि जीवे सततं समाः। एवं त्वयि नान्यथेतोऽस्ति न कर्म लिप्यते नर असूर्यानां ते लोका अन्धेन तमसावृतान् तंस्ते प्रेत्यायि गच्छति ये केचात्मनुजनाः अनिजदेकं मनसो जावियोनैन देव आप्नुवन् पूर्वमासत् तदभावोऽतुर्यानक्येति तिष्ठ तस्मिन्नपो मातरीष्वदधाति तदिजति तनिजति तदनन्तरस सर्वस्य तदु सर्वस्यास्य बाह्यतः यस्तु सर्वाणि भूतान्यात्मन्येवानुपश्यति सर्वभूतेषु चात्मानं ततो न चिकित्सति यस्मिन् सर्वाणि भूतान्यात्मेवाभूद्विजानत तत्र को मोहः को शोकः एकत्वमनुपश्यत सपर्जगाशोकः सुमकायमत्राणमस्नाभिरं सुदमपापवेदं कविर्मनीषी परिभूषोऽयं भुर्जथा तथ्यतो अर्थान् व्यधता शाश्वतीभ्यः क्षमाभ्यः अन्धं कामः प्रविशन्ति ये जम्भूतिमुपासते ततो भूय इव ते तमो संभूत्यं रतः अन्यदेवाहुसम्भवादन्यदाहुरसम्भवात् इति शुश्रुमधीराणं येन तद्विचचक्षिरे सम्भूतिं च विनाशं च यस्तद्वेदो वयं सः विनाशेन मृत्युं तीर्त्वा सम्भूत्यामृतमश्नुते अन्धं कामः प्रविशन्ति ये विद्यामुपासते ततो भूय इव ते तमो य उविद्यायां रताः अन्यदेवाहुर्विद्यया अन्यदाहुरविद्यया इति शुश्रुमधीराणं येन तद्विचचक्षिरे विद्या च विद्यं च यस्तवेदो वयं स अविद्यया मृत्युं तीर्त्वा विद्ययामृतमश्नुते वायुरनिलममृतमथेदं भस्मान्तं शरीरम् ॐ क्रतु स्मर क्लीबे स्मर कृतं स्मर अग्नेन ये सुपथारा ये अस्मान् विश्वानि देव बपुनानि विद्वान् युयुध्यस्माज्जुहुराणमेनो भूयिष्ठं ते नाम उक्तिं विधेम हिरण्मयेन पात्रेण सत्यशापहितं मुखं योषावादित्ये पुरुषाशोषाभम् ॐ खं ब्रह्मा। हरि ओम्। अथ अथर्ववेद संमांसिञ्चन्तु मरुता संपुंसं बृहस्पतिः संमायामग्निसिञ्चन्तु प्रजया च धानेन च दीर्घमायुः कृणोतु मे अग्ने जातान् प्राणोदा मे सपत्नान् प्रत्यजातं जातवेदोनुदस्व अधस्पदं कृणुस्व ये ऋतन्यावो अनागतस्ते भयमदितयिष्याम श्रीनिवाले पृथुष्पके जो देवानां श्वसा युषस्व हरण्यः हव्यमाहूतं प्रजं देवी दिदीढिन यासु बाहु स्वाङ्गोरी सुषुमा बहुसुवरि तस्यै विस्पत्नी हावि श्रीनिवाली जुहोत्तमा एराकामहंसो हवासुष्टुतिहुवे शृणोतु नः सुभगा बुद्धतु आत्माना शिव्यत्वपः शुच्या अचिद्यमानय ददातु वीरं सतदाय मुक्त्यम्। हरि ओम्।
श्रीकृष्णाङ्कितहुर्नमे श्रीमारुतिहरिवन्दनम् श्रीकानकेश्वरस्यापि क्रियते स अमृतदानं श्रीकृष्णाङ्कितहुर्मे श्रीमारुतिहरिवन्दनं श्रीबालाजी प्रभु रामो बुद्धेश्वरेण नर्मदा गायत्री गंगया दुर्गा कनक भारती युता श्री सीताराधया युक्ता श्री संपन्नाय संभवा श्रमाला गवहे त्वर्ते हेमन्तऋतु बलस्तुभा हिममतीश्वराशीर्मे कामनास्तु च पूरिता पराशरीय गोत्रजातस्य हर्षदस्य तथा रीतिका गर्भपूर्णास्तु राकेश दुहितुर्यथा परिख्योतीर्ण साफल्यं पूर्णास्तु मम कामना गोपालनन्दकिशोर मुकेशो माधवस्तथा परशुरामानिलज्ञानीर्दुष्यन्त कुन्दनात्मना सन्तोषेण सदास्तु श्रीजनधन सुसम्पदां चारुणी जीवनेनापि जीवन्तु शरदं शतं जगन्नाथेन भारत्या वृन्दावन शशान्तिजः प्रफुल्लचित्तपूर्णासा गायत्र्या च प्रदीपक ऋषिकेशविप्राणं रजनीकान्तवच्चिरं प्रसन्नाशोकचित्तस्य प्रशान्तेन सुसुखदं पतञ्जलिकवीशो मे रविशङ्कररूपिण वेदवती सपण्डित्यं विलासितं प्रतापद विभुनन्दनमधु श्रीपुरुषोत्तमरूपिण रमाकान्तेन संयुक्त पद्मलोचनमीनतिः सुरामाभाग्यसज्ज्योत्या रञ्जिता रश्मिना मधु मीरेव मातुला भाषा सरस्वती ससम्भवा नमामि मातृकुलस्य पितृकुलस्य पितरं नमामि मातुलभामा रूपेशं श्रीहरिहरं हरि ओं श्रीलक्ष्मीसिंहार्पणमस्तु ओं श्रीलक्ष्मीसिंहार्पणम् ओं श्रीलक्ष्मीसिंहाभ्यं नमो नमः ओं ग्रब्रह्माणोर्वातामगं सिंहं शरणमदं ओं त्र्यम्बकं जदामि सुगन्धिं पुष्टिगुणोर्वारुकमेव मुक्तिमथमामृतात् नमो नमः दशराय नमो नमः सप्तम के सिंहेन सप्तम के महालक्ष्मी ओं श्रीलक्ष्मीसिंहाभ्यं पंचामृतमिदं पार्वतीनि एकादश्या तिथौ समर्पितमस्तु सर्वेषां मङ्गलमस्तु सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ओं श्रीलक्ष्मीसिंहाभ्यं नमो नमः ओं श्रीलक्ष्मीसिंहाभ्यं नमो नमः ओं